ये देखा संगवारी हो, एतका कन सामान बगरे हे। ये सामान मन के रखे बर जगह नइ हे, अउ ऊपर से अउ इमन लेते हैं। ये एती बर अउ फेंकाए फेंकाए हे हद। दुकान खोलबे है ना? त नहीं है तो काला दुकान खोल। नहीं है तो एतका खन हवे तेन काय सब? ये बता, पूरा अलमारी में भर के रखे रहिथे, एमा पूरा गंजाए रहिस हवे संगवारी हो। तेन ला पूरा एदे निकाल के जतना जंगोरत हवय। एतका कन सामान तो मोर ह नइ हे, कुछ हवय नइ हे भैया, हमर सामान का हे, जेन हे सामान तेन एखरे हे पूरा हे। नया है। वो ले रहे तेने, तेने। बरस यूज हो गई, जितनी बचे ले ले। तो अच्छा। तो नहीं है कुछ कहीं, ते काले तोला दे दिया। इसे जीभ भी त मोला देवत है। बहरे तोर दिमाग। एतका कन दिमाग कहाँ ला हे, चे बता दे। पता नहीं, अपने आप आ गया। अपने आप आ गए? अपने आप कैसे आ गए? टिकली में लगा कर। हाँ, टिकली है तो कान खजवाए के रखे। तो जान का करबे, फेंक देथा, दान कर दे। मोला दान करबे। लगा लगा घुमा चार पांच ठी, एक के ठी, एक के पैत। ऐसे चिपका है ना? चेहरा में। पहली जमाना के मन दूल्हा डौका बने तो इसने भौजी मा टिकली लगाए रहे ना, पानी बिंदी पानी बिंदी, ओइसने लगाए घूमहूँ वहूँ। मोर समझ नहीं आथे, मैं कहाँ में रखा हूँ, ऐसे लगत है। रख, अब ले हस त रखे ल तो पड़हीच के कोनो जगह, जगह बना अउ रख। चूड़ी मन ला देखत कैसे काम होता है। पन्नी मन में भरा हर साड़ी के हर मैचिंग मन ला चाहिए। हाँ, तो मोर समझ नहीं आथे कौन सी चूड़ी का। अउ चली लेहे ला। चल। ओतका बर तो अघवा। त तैं काबर का तो उधमा करा भाई, ऑफर मिला था, ऑफर ला छोड़ना नहीं चाहिए ना। नहीं चाहिए ना। ठीक, ठीक। ले त सब सामान लेते हैं जमा। पहले कथी करो, ये सोचत हूँ मैं। वो जेन में रहिस तेने में रख, अउ कथी रखबे? अलमारी में। इसमें तो कंगन ही कंगन है। एमा पूरा कान के भरा है। ए कान के अउ मोर झुमका देवा। एमा बस झुमका, झुमका में। झमका, झमका। अउ देह, दुहू हर तो का देह का है, मान होती है। ए मन सब गला के सेट है। ए चूड़ी है। वो का है? ए हा दीदी के वय। ए मन तो मोर रोए जूड़ा पिन। ए मन सब, ए मोर शादी वाले। कोई मतलब के नहीं है। एला कुछ में लगवाहूँ लहंगा वहंगा में। कुछ मतलब के नहीं है। सब व्यर्थ है ना? व्यर्थ है। अरे, मन सब दीदी के, ओकर शादी के दे है, पुराना पुराना। तब वो समय में जैसना मिलत रहिस, तैसने लेबे। का चीज? वैसने ला। ए, सब पुराना हो गए, कहा था जी। हाँ, तो सब हे तो पुराना हो गए हे, तो कौन सा बार जितना माढ़े सब पुराना है। तो नया लेबे ता ना? नया लेबे ता ना। नहीं ले हमन पहले। हाँ, ये पीला चूड़ी, पीला साड़ी बर। वो नीला चूड़ी, नीला साड़ी बर। तभी के डेट में सब मैचिंग मैचिंग पहनते हैं। और पहले के जमाना के मन कैसे रहिसे, ये देख पे घुसे लिस, तहाँ फुर्सत, और जब तक नहीं उठी तब तक। जैसे कि अभी हमारे घरे अम्मा, वो पहिने वो भुला के 2-3 साल ले फुर्सत। त वैसने होना चाहिए, पैसा बचत। वो जो थे दादा, कैसे हमारा नहीं पूरे। पुरोहा तो चाह के भी नहीं पुरो सकन, हम सही बता सकते। पुरोबे तब तो पुरही। सही बात है ना। कम से कम 4 महीने टिकोना है, बोलो ना। रात में ही नहीं बोला, हाँ। नहीं, मोला नहीं टिकोना है, मैं पहिने नहीं सका। सही बात। और पहिराही ता। मैं नहीं, नहीं, मैं नहीं पहिन सकूँ। तुर्किन जगल पहिरे करा, वो मन बढ़िया। वो तुर्किन जगल कहा तो ठीक है, वो पहिना दी, लेकिन मोला अजीब लगी मोला। ए कब निकाला, कब निकाला, वैसे रहिथे मोला। आदत नहीं हे तेखर ले। आदत बना। नहीं बना। फिर? हमर सीधा ये घुसावा अउ सरसर ले निकाल दे के पई, अउ फिर दूसरा पहिन ले। टूरकिन मन जग पहिरना चाही संगवारी हो, उमन एक पीत पहिराइस तेन लगा एक साल फिर। एकदम घुसेरे देथे नहीं। मोर अम्मा ह अपन घर म कै साल के पहिली पहिराहूँ, अउ 6-7 साल के रहिस हे, तभो ओकर हाथ म ओकर चूड़ी रहिस हे। 6-7 साल। हाँ। हमर नानी ह संगवारी हो, अपन घर म पहिने रहे। पहिने रहिस होही, अउ अतके अतके चूड़ी करिया करिया पहिने रहिस हे। 8 साल, 7 साल ले ओखर चूड़ी ह टिकेच रहे नानी के। रस्सी म सब ला बांध बांध के रख दो का जी, जैसे या मन रखे थे बेचैया मन। हाँ, रख ले ना, इसे म फिर जेन बेचन तेन फिर उठा, वैसे म फिर पता नहीं एकर बर ना चूड़ी वाले बॉक्स मंगवा हूँ। अब साड़ी रखे बर एक ठी वो थैला मंगा हे ना, अब ये चूड़ी रखे बर तक मंगाहूँ कहत हे। हाँ, तो सब महू ला रखे बर एक आध ठी पठेरा बनवा दे, महू बैठे रही है पठेरा तो में। अपन बिस्तर पे दिन भर सुते रहिता। दिन भर सुते रहिता कहत हे। ले ठीक, इमन ला जतन, फिर नहाबो भाई, हमन जात हन। त एदे संगवारी हो, पूरा बेड म रहिस हे सामान तेन ला नीचे उतार लिए हन, अउ ओखर बाद ओदे ओ जगह ला खाली कर दिए हे अपन सामान रखे बर, अउ ऊपर म रख दिए हे साड़ी मन ला पूरा अपन। अउ देखा एदे पूरा मजमल एखर अभी तक के जमे नइ हे, अउ अपन संग संग महू ल काम करवात रहिस हवय, महू करे हवं। अब ठीक हे संगवारी हो, अब एहा जमाही, अब मैं चल देथव, नहाय ल जाहूँ, जात हव। लाइट अभी आइस हवय, गोल रहिस हे लाइट ह 1 घंटा सन, अब अभी आइस हे लाइट। बार बार आके जात हे लाइट। तब लाइट के का काम हे, बरसात के दिन म फेर आही, फेर जाही, अही तो ओखर काम हे बिचारा के लाइटवा के। त अब एहा जमात बइठे रही, तब तक मैं नहा लेथव। अउ इंखर फेवरेट सब्जी बने हे, मोर लाइक तो बने नइ हे। मैं चटनी उटनी पीसहूँ, दाल अउ चटनी खाहूँ मैं, दाल भात अउ चटनी। फेर का पूछबे, सेवा देखर इमन खाही इडहर। ठीक हे संगवारी हो, त चला चलथन। त अभी शाम के 6:10 हो गए हवय, अउ मैं खाना बनाए के तैयारी कर दे हूँ, लेकिन तुम्हर मामा आइस ना, त ओखर करा सब्जी बनवात हवं। देख तो, देख तो। गर्मी पूरा हाल बेहाल हवय, है ना। अब एती बर आलू बड़ी के सब्जी बनत हे, तुम्हर मामा के फेवरेट हवय, है ना। अउ मैं एती बर भात अउ रोटी बनाहूँ। त संगवारी हो, ओती बर पानियो गिरत हे, अउ ओखरे जेन मतलब दोपहर म नइ गिरत रहिस, उमस एतका मारत रहिस नहीं कि अभी बने वर्षा होइस हे, अउ अभी भी गर्मी लगते छे। बाबा बने हे का? बाबा, बाबा, कहाँ हो तुम? वो भाग गए। ए चिंटू, उधर मत जा। बाथरूम करे गए हो। देख तो, देख तो। चला, मैं पहले देख लूँ दादा। हाँ, बाथरूम करत हे, हाँ। अउ मैं भर लेथव पैना। तो चला, मैं पैना भर लेथव, ओकर बाद फिर आप मन से मिलहूँ। तुम्हर मामा मसाला मिर्ची सब डालत हवय सब्जी म। आज लुंगी पहिर के बनात हव संगवारी हो। लुंगी डांस करही हे। पहिने ले मोला नहीं आवे, लेकिन भैया ल भी नहीं आवे, हुल नहीं आवे, तभो ले मन पहिने रहिथे लोअर अउ ओला चड्डा ल नहीं पहिने। काय गर्मी लगत हे संगवारी हो, तो अच्छा नहीं लगा। मोर नाखून थोड़ा सा टूट गे हे ना, दे मेरा तो अजीब लगत हे, बार बार हाथ वही में जावत हे, तभी देखत रहे। तो चला, अब थोड़ा देर के बाद मिलबो। संगवारी हो, ओती बर मैं पैना भर डरे हवं, है ना। अब देखा था, हे पगला कटोरी पानी निकाल के रखथे सब्जी में डाले बर, तोर मामा तो आथे अउ पी दिही, धाय हाथ लगोही पूरा छप्पल। ये चुड़ैल का हाथ है क्या सारा? ओह नो गाइस, हम क्या करेंगे? फैल गए होते। वो तो जितेन। चिट्टू फिंगर। कैसे डांस करते हैं चिट्टू? बस ओके, बस करते हैं। और वो खाना अलावा कुछ नहीं करे। डायनासोर बन गया और मैं बिस्तर मन ला घरी कर देथव, पूरा समेट देथव। अइसने पड़े हवे दे, सो रहे हैं ना, तेला मैं समेट देथव। तो समेट डारे हूँ मैं दे। अब पानी फिर से बढ़त जावत हे, फिर से कम होत जावत हे, अइसने करत हे पूरा। गिरते हवय अभी। चिंटू कहाँ गए? अंदर से। बाबा, ये चुड़ैल बाबा है। अभी कंचना ल डर्राथे वो, कंचना ऐसे कहे में तो डर्राथे। ये हरे घर के पिसे हुए मसाला संगवारी हो। एकर खुशबू जबरदस्त हे। सब प्रकार के जड़ी बूटी एमा मिक्स हे। जड़ी बूटी नहीं, मसाला। मसाला। जड़ी बूटी का हे। कुकरी हे फैल हे, है ना जी? मोला इतना अच्छा नहीं लगे बड़ी ह। अउ अम्मा नहीं खाए करे बड़ी ला, अउ आलू आलू खाथे बस। इधर आओ तो किट्टू, किट्टू, किट्टू। तो सुनो तो, पहले बात सुनो तो। बचाओ, बचाओ, बचाओ। ए संगवारी हो, तुहर मामी ह नरवा देथे ना। मैं ओला बुलाता हूँ, आवे नहीं। अउ रोए स्टार्ट कर देथे तहाँ। तो चला थोड़ा देर जाके बताथे कि मम्मी, मम्मी, मामी मारिस हे। हाँ, ओला अगर मैं ना, मतलब कोई भी होए, अगर ओला कुछ कर दी ना, या फिर अंदर जाए से कही, या फिर पकड़ वकड़ दी, तब वो कुछ नहीं कहे, वो सीधा मारिस हे बस कहिथे। बाबूजी मारे, अम्मा मारे, मामा मारे, मामी मारी, ऐसे कहिथे वो। चाहे ओला कुछ कहे रहा, अउ रोइस तहाँ फिर वो उसने कही कि मामी मारिस हे, ते करिस हे ऐसे कहिके। संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो। संगवारी हो, पूनम भानु के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल उखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ, अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।